साईं जीएम सैयद खे हिकिड़ी डेडिकेशन आहे। जंहिं पल पंहिंजी भूए बणी हू आयो हो, जंहिं पल पंहिंजी भूए बणी हू आयो हो, हिकिड़ो पूरो दौर खणी हू आयो हो। जंहिं पल पंहिंजी भूए बणी हू आयो हो, हिकिड़ो पूरो दौर खणी हू आयो हो। धरतीअ जी मर्यादा खे मोटाइण लाइ, धरतीअ जी मर्यादा खे मोटाइण लाइ, धरतीअ जो थी पाण धणी हू आयो हो। धरतीअ जी मर्यादा खे मोटाइण लाइ, धरतीअ जो थी पाण धणी हू आयो हो। तूफ़ाननि जी अख में कंडो बड़जो वण, साईं जामी साईं, तूफ़ाननि जी अख में कंडो बड़जो वण, पातालनि में पाड़ हणी हू आयो हो। नंढड़नि ॿारनि गेरनि खे जा कन में चई, नंढड़नि ॿारनि गेरनि खे जा कन में चई, ॻोठ सॼे खे ॻाल्हि वणी हू आयो हो। कारूं झर जे कद खां मुठ मथे माण्हू, कारूं झर जे कद खां मुठ मथे माण्हू, मारुनि जी थी पेर पणी हू आयो हो। जंहिं पल पंहिंजी भूए बणी हू आयो हो, हिकिड़ो पूरो दौर खणी हू आयो हो।